प्रियंका, ए प्रियंका, कि तू का कहले बड़ू? हम का मोबाइल में हमारा 1000 रुपया कटला के मैसेज आवता। हम तो खाली फोटो देख ले रानी। फोटो देखला से 1000 रुपया कटला का? जरूर तू कोनो वीडियो देख ले। अरे ना जी, वो पड़ोसन भी है ना, तो कहला से फेसबुक पर एगो लाइव वीडियो चलता पूजा के, और ओकरा के देखला से पुण्य होला, यही से हम 2 घंटा बैठ के देख लेनी। तारा पुण्य मिले चाहे नहीं मिले, हमारा बैंक बैलेंस के मोक्ष मिल गई बा। ऐसे सुनी, बैठी, घबराई मत, एगो जुगाड़ लगौले बनी हम। अब कौन जोगाड़ लगोले पड़े? हम कंपनी वाला के फोन कैले रहनी है, वो कहला से ना कि 5000 के रिचार्ज पर बिल फ्री। 5000 के रिचार्ज? अरे ये सब बेवकूफ बनावे के धंधा बा। अरे वो 5000 में हमरा के एगो नया फोन दी, आ हम ओकरा के पैसा भेज देनी। पैसा भेज दिलू? पैसा कहाँ से आई हो? अरे वो है जब अलमारिया में रखले रहनी है इमरजेंसी खाती, वही में से। अरे पागल, खैलो पे आफत आई। ऐसा औरत मिलल भी आई पागल। अरे ना जी, जब इंस्टाग्राम पर रील बनाए वायरल हो जाई तब आराम से जोमेटो से मंगा के वो फ्री में खाए के। वायरल ना होलू तो ना वायरल तो मोबाइल पकड़ी एकरा के बेच के आ समोसा खा ले। डिजिटल में फ्री के चक्कर में अपन असली बैलेंस मत बिगाड़ी।